सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सांसद सभे लाल किला से निकाललन तिरंगा यात्रा, विपक्ष उठैलक सवाल। 66वीं बीपीएससी परीक्षा के निकलल परिणाम, वैशाली के सुधीर कैलन टॉप। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार होलन कोरोना मुक्त। बिहार में पानी न बरसे से भू स्तर 3 से 9 मीटर नीचे चल गेलक। नगर निकाय चुनाव लेल 114 गो चुनाव चिन्ह आवंटित कैल गेल हे। इस्लामपुर में एगो मालगाड़ी दुर्घटनाग्रस्त हो गेल, गया से गेल है टीम। जर्दा कारोबारी से आयकर विभाग के टीम 1.35 करोड़ रुपया नगद जब्त कैलन। ईडी यंग इंडिया के दफ्तर कैलक सील। कांग्रेस में घबराहट। वैशाली के ताजपुर महुआ स्टेट हाईवे 49 के बहुआरा चौक भी एगो हाईवा एगो दुकान में घुस गेल, जेकरा में 4 आदमी के मौत के खबर। अमेरिकी प्रतिनिधि सभा के अध्यक्ष नैसी पोलेसी कहलका कि ताइवान के अकेले न छोड़त अमेरिका। ऊ ताइवान के बाद दक्षिण कोरिया चल गेलन। चीन ताइवान के चारों दने से घेरल। 21 गो चीनी विमान ताइवानी सीमा में घुसलन। ब्रिटेन के प्रधानमंत्री पद के चुनाव में हैकिंग के दिल है गेल है चेतावनी। मानपुर में जमीन विवाद सुलझावेला गेल बिना ड्रेस में पहुंचल डीएसपी के लोग बनोलन बंधक। बारिश होवे लेल बैदा गांव के ईदगाह मैदान में उल्टी हाथ करके मांगल गेल सामूहिक दुआ। गया जी में कल घंटा भर बदरी बरसल। बालू माफिया जीप में बैठल दरोगा और सिपाही के रौंदे के कैलन प्रयास, ट्रैक्टर ले भागलन। घटना गया नई गोदाम के है। अब कुछ खेल के समाचार। कनाडा के 3-2 से हरा के भारतीय महिला हॉकी टीम सेमीफाइनल में जगह बना लेलक। उन्हें पुरुष टीम कनाडा के 8-0 से हरौलक। ऑस्ट्रेलिया के एमा 5 स्वर्ण, 1 रजत और 1 कांस्य के साथे सबला आगे चल रहा है। 42 स्वर्ण, 34 रजत, 34 कांस्य के साथे ऑस्ट्रेलिया नंबर 1 है। तब भारत 5 स्वर्ण, 5 रजत, 5 कांस्य के साथे नंबर 6। भारत के लवप्रीत 355 किलोग्राम भार उठा के जितलन कांस्य। वेस्ट इंडीज तीसर का T20 match में भी भारत के हरा दिलक। सीरीज में वो 2-1 से आगे चल रहा है। जहां तक मौसम के सवाल है, कल पानी बरसल, बाकी आज फिर से बदरी आसमान से गायब है। कोरोना के प्रभाव भी देश में बढ़ रहा है। ये चलते मुंह और नाक पर मास्क लगाते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।